हिकिड़ो शख्स हो गैर सैयद हो, गैर सैयद। छा बाबा माना सैयद ॾाढो चओ सैयद। उन हिकिड़े मुल्क में वञी सैयद सॾायो, मां सैयद आहियां। उन इलाइक़े जो जेको नवाब हो उन चयो यार सैयद आहे, सुहिणो आहे, सादो आहे, भलो आहे, शकिल जो बि सुठो आहे, पढ़ियो लिखियो आहे, मूंखे नियाणी बि हिकिड़ी आहे, पुट जी औलाद कान्हे, तंहिंजे करे छो न पंहिंजी नियाणी हिन सैयद खे परणायां। सैयद खे परणायमि त मुंहिंजो रिश्तो रसूलुल्लाह सां थी पवंदो। उन पंहिंजी नियाणीअ जो रिश्तो उन सैयद सॾाइण वारे खे गैर सैयद खे ॾेई छॾियो। चंद ॾींहंनि खां बाद में पंहिंजे वज़ीर सां गॾिजी उन शाह साहब जे घर वियो। उहो नवाब साहब बादशाह सबोरो त मां मिली अचां, नियाणी जो हाल कहिड़ो आहे, नियाणी जो हाल कहिड़ो आहे, तव्हां छा चवंदा आहियो? नियाणो चवंदा आहियो, दामाद चवंदा आहियो, छा चवंदा आहियो? हा दामाद, असां सिंधी में दामाद बि चवंदा आहियूं, पर उहो आम तरह चइबो आहे नियाणो, माना नियाणीअ जो मुड़ुसु। ॾिसी अचां पंहिंजे दामाद खे, नियाणे खे ॾिसी अचां। कुदरत मुंहिंजे ख़ुदा जी उन्हनि जे घर में जो पहुता जेको वज़ीर हो, उन वज़ीर ॾिठो नंढड़ो हिकिड़ो कुतो पियो, कुतो हिकिड़ो नंढड़ो छोटड़े कद जो, उहो उन बादशाह जे नियाणे दामाद तर कयो हो, पाणी उते पियो हो, उन पाणी खे सूंघी कुते वठी रूड़ू कयूं। रूड़ सम्झो था, कंध मथे करे वठी रड़के। उहो जेको बादशाह सां गॾु हो वज़ीर, उन बादशाह खे चयोसीं ॻाल्हि ॿुधायां जी कहिड़ी? चई ही तुंहिंजो जेको नियाणो आहे सो सैयद न आहे। छा आहे सैयद? हिकु कुतनि बुतनि जो शिकारी आहे, उन ख़ानदान में जो आखिरी मुस्लमान थी पियो आहे, ॿी ॻाल्हि आहे, पर ही सैयद न आहे। बादशाह खे बि चरियो थियो आहे, ईअं न कर, मूं नियाणी परणाए ॾिनी आहे, दुनिया मलामतूं कंदी। चए न सही, चए पुछूंसि था। ओ शाह साहब सॾाइण वारा जे वई केरु? सैयद आहियां। हे मूं वारो वज़ीर नथो मञे, चवे थो शिकारी आहे, कुतनि खे पालण वारो आहे, चए तुंहिंजे वज़ीर जो दिमाग़ ख़राब आहे। उन वज़ीर चयोसि सुभाणे था ऐलान कयूं, ख़ल्क़ खे था घुरायूं, पोइ तेल जो कणाहो ते वॾो, तेल जो कणाहो सम्झो था, देग वॾी, उन में था तेल विझूं, पोइ तेल खे था बाहि ॾियूं, हो जंहिंमहिल तेल टसके पोइ शाह साहब खे जो अंदर घर सचे आले रसूल खे बाहि न साड़ींदी। बादशाह जो बाबा तुंहिंजो सुभाणे इम्तिहान आहे, तोखे सुभाणे देग में तेल विझी तपाए उन में घेरींदासीं, जो हेॾो सैयद त पार थी वेंदे, जो न त भला ठहियो पकोड़ो थी वेंदे। हुनजो ठीकु आहे, मूंखे परवाह न आहे, मां दिलि पकाई कई, पाण खे ख़बर अथसि त मां केरु आहियां, पर पकाई कई। हा सुभाणे ईंदासीं। बादरी के मेरा दोस्तों अभी खुदा जो शान बादशाह हले वो, वजीर भी हले वो, हिनखे ख़बर पइजी वई त मां भॼी बि नथो सघां, जान बि छॾाए पोइ नथो सघां, आहियां त बराबर शिकारी, मां त कूड़ हणी सैयद सॾायो आहे, इहा बाहि त मूंखे साड़े छॾींदी, छो न मदीने वारे मोहम्मद खे सजड़ा कयो। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। लोक वञी सुतो, जहान वञी सुतो। हिन मौजा दोस्त रात जो पंहिंजे कमरे जो दरवाज़ो बंदि कयो, दरवाज़ो बंदि करे वुज़ू कयो, वुज़ू करे गिचीअ में गारो विझो, गिचीअ में गारो विझी मदीने में मुंहुं कयो, अती फरियाद कई अस्सलातु अलैका या खैरल वरा वस्सलामु अलैका या नूरल हुदा या हबीबी सैयदी दरमाद
मल्क बंदर हिर्स इस याराद अन रहमतल लिल आलमीन या रसूल हम शफीउल मुज़निबीन या रसूल मुश्किलन पेशस्त मंदर बेकसी या रसूल अल्लाह मारा तू बसी आज जम दरमाद हम दस्तम बिगीर गैर तो दीगर नदारम दस्तगीर या मोहम्मद लुत्फ अहमद आमद बस बुअद मारा मोहम्मद नाम तो अस्सलातो वस्सलामो ताकियान बर मोहम्मद आले असहाब तमाम। इहा बदा पढ़ी ऐं मदीने वारे खे सॾ कई। आला हज़रत छा थो चवे फरियाद उम्मती जो करे हाल ज़ार की मुमकिन नहीं कि खैरुल बशर को खबर न हो। ये तो उम्मती सॾे ऐं मुंहिंजो नबी न ॿुधे इहो लेखो ई नथो ठहे, हिसाब ई नथो ठहे। उम्मती जो कमु सॾण लब्बैक चवण कमु मुंहिंजे नबी जो आहे। हिन सॼी राति फरियादियूं कयूं आहिनि फारसी जा लफ़्ज़। दिल थी चवे त तव्हांखे तर्जुमो ॿुधायां पर टाइम लॻी वेंदो घणो। ॿुधायां मौलवी सम्झनि था। अस्सलात अलैका या खैरल वरा ओ सॼी मखलूक में भला तो ते सलात हुजे। अस्सलामु अलैका या नूरल हुदा ओ हिदायत जा नूर तुझे मथा सलाम हुजे। आजिज़म न आजिज़ आहियां दरमाद अन दुख में आहियां दस्तम बिगीर मुंहिंजो हथ वठ गैर तो दीगर नदारन दस्तगीर तोखां सवा मुंहिंजो हथ वठण वारो आहे ई कोन को। समझो था ना है अस्सलातु अलैका या खैरल वरा वस्सलामु अलैका या नूरल हुदा या हबीबी सैयदी दरमाद मल्क दम बंदर हिर्स इस्याराद अन या रसूल अल्लाह मां त मुसीबत में फासी आहियां। सुबुह देर में मूंखे साड़े छॾींदा इन मुसीबत में तोखां सवा बचाइण वारो कोन्हे को। या मोहम्मद लुत्फ अहमद आमद बस बुअद मारा मोहम्मद नाम तो। ओ मुंहिंजा बेड़ा तुंहिंजे लुत्फ में मूंखे उम्मीद आहे तूं वॾो लुत्फ वारो महिरबानी वारो आहे बस तुंहिंजो ई नालो मुंहिंजे लाइ भलाई वारो आहे। अस्सलातो वस्सलामु ताकियान बर मोहम्मद आले असहाब तमाम। ऐं मुंहिंजा सोना हिन सलात जो वसीलो वठी आयो आहियां। मुंहिंजा हबीब तो ते त सलात पर तुंहिंजे बचन ते त सलात पर तुंहिंजे असहाबन ते बि क़यामत ताईं दुरूद हुजे। सॼी राति फरियादियूं कई फरियादियूं करे करे वरी ॿीहर पढ़े वरी टीहर पढ़े ऐं हिन जी कामल क़िस्मत जागी। अञा जो ॾिसी त सोनो रसूलुल्लाह हलंदो थो अचे पियो। सुभान अल्लाह चओ। नबी साईं हलंदा पिया कनि अची पाण फरमायो ॾे ख़बर छा हो हाल चई क़िबला मुसीबत में फाथो आहियां। पाण फरमायो ग़लती त कई थी न। सुभान अल्लाह छा फरमायोसि ग़लती त कई थी न। चई क़िबला जी ग़लती न कयां हा त सॾ छो कयां हा पोइ त पक हुजे हा। ग़लती करे वेठो आहियां तुंहिंजे दामन में लिको आहियां पंहिंजे
जे करे हाणे मां तोखे सजड़ा थो कयो मुंहिंजी वाहर कर मिर्ज़ा मुस्तफ़ा मुंहिंजी वाहर कजा शान वारा नबी मुंहिंजी वाहर कजा सुभान अल्लाह मुझी वाहर कजा शान वारा नबी मुझी वाहर कजा शान वारा नबी अची फेरो कजा तू भलारा नबी अची फेरो कजा तू भलारा नबी मुझी वाहर कजा शान वारा नबी चल मुझी वाहर कजा शान ॾाढे मुंहिंजी वाहर कजा हथ मथे खणो मुंहिंजी वाहर कजा शान वारा नबी मुंहिंजी वाहर कजा शान वारा नबी मुंहिंजी वाहर कजा शान वारा नबी अची फेरो कजा तू भलारा नबी अची फेरो कजा तू भलारा नबी मुंहिंजी वाहर कजा मुंहिंजी वाहर कजा मुंहिंजी वाहर कजा साईं सॼो थम मुसीबत में आहियां ग़लती कयमि तॾहिं त सॼाए थो पाण पंहिंजी हीअ कुल शरीफ़ तो चादर लाथऊं पाण फरमाऊं तूं मुंहिंजो उम्मती त आहीं ग़लती कई थी पर हीअ चादर ॾियां थो ग़लती न कर सुबुह जो वेढ़े देग में लही पइजां कुझु न थींदो सुभान अल्लाह चओ इन चादर खे वेढ़े सुबुह जो देग में खिरी पइजां कुझु न थींदी मुंहिंजी चादर मुबारक तोखे वेढ़ल आहे परवाह न कर ग़लती त कई थी पर सॾड़ा कया थी सदन ते आयो आहियां भिट बणी रहमतुल्लाह ने फरमाईंदा मदीने जा घोट सुनज मुंहिंजा सॾड़ा हाणे कज मोहम्मद मोट जो उम्मत तुंहिंजे आसे वॾा वण वणकार जा जिते नागस झन नीला उते अब्दुल लतीफ चवे कया है दिल में हीला जिते कुर्ब न कबीला उते रसज रहबर राह में वॾा वण वणकार जा जिते पाणी खयुन न पाए जबल जलदायूं करे तिख ॾेखारे था लॻन लिखो लतीफ़ चवे माज़ूरन में मथा उते हो त हली आ जिते हब में हू बस हे कली सुभान अल्लाह आशिकन सॼो आहे चो आशिकन वलियन चो सॼो आहे नबी फरमाइश धरती न कर सुठ जो चादर वेड़े लॻे पइजा हमरा ॾाढी आराम सां निंड कई चादर सॼी राति सीने ते रखी सुम्ही पियो सुबुह थियो नमाज़ पढ़ी बादशाह जो ऐलान थियो ख़ल्क़ अची गॾु थी हज़ारे माण्हू गॾु थी विया तव्हां खां बि घणा विच ते देग पई रधे तेल को टस के वठी तो शाह साहब आयो घर में थे आयो सही चादर अॻे ई वेठो आयो वेदा जो त बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम करे उन देग में उन महबूब जी चादर समेत लॻे पियो अंदर घर दे देग में पतल मुजादा तेल बर्फ खां वधीक थधो थी सुभान अल्लाह चवण लॻो रुगो मूंखे अंदर ने वटो जो त खणी विझंदो वञा मथां को कुतो ॾियो को प्यालो ॾियो को थांव ॾियो उन सां खणी मथे ते लाहा सॼी देग थधी थी वई ॿाहिरि निकितो बादशाह हिनखे इनाम ॾिनो तोखे लख मुबारकूं बादशाह निहारियो वज़ीर ॾिठी कि सही को नथो वञा अञा हिन में रोलो आहे बादशाह जो निभागा इम्तिहान वठण खां पोइ बि हो तो चए क़िबला आहे शिकारी आहे गैर सैयद
बाक़ी हिन खां सच पुछो हिन ते मेहरबानी थी आहे। हिन ते छा थियो आहे? बादशाह सलाम चवनि ये ख़बर कि गुनाह माफ़ कर त ॿुधायो। बादशाही वाइदो कर गुनाह माफ़ कर त ॿुधायो कि गुनाह माफ़ ॿुधा कि मुंहिंजो कमु हीअं थियो आहे अस्सलातु अलैका या ख़ैरल वरा वस्सलामु अलैका या नूरल हुदा या हबीबी सैयदी दरबाद मल्क बंदर हिर्स इस्याराद रहमतल लिल आलमीन या रसूल हम शफीउल मुज़निबीन या रसूल मुश्किलन पेश अस्त मंदर बेकसी या रसूल अल्लाह मारा तू बसी आज जम दरमान दस्तम बिगीर गैर तो दीगर नदारन दस्तगीर या मोहम्मद लुत्फ अहमद आम तो बस बेअद नारा मोहम्मद नाम तो अस्सलातु वस्सलामु ताकियाम बर मोहम्मद आल असहाब तमाम। ए बादशाह आजामा शिकारी आजामा गैर सैयद पर मुझे मेरे मुस्तफा जो दूध तारो कह तारो आ लगायो नारो हेलो या गौसे आज़म दस्तगीर। मुझा भावरो मां हाणे तव्हां खां पुछां थो तव्हां अलाए बारूद वारा हो अलाए गुरूद वारा आहियो? इहो थोरो हथ मथे खणी ॿुधायो न। बारूद वारा ॿुधायो न ख़ुदा जी बारूद वारनि जी पाड़ पटे चओ आमीन। इहो दुरूद वारा सदाई सलामत।